अगर बेटियां सगळां री भली होवे तो बींदणियां भूंडी कठा सूं आई? ए जे बींदणियां सगळां री भूंडी है, तो थारी बेटी भी कोई री बींदणी है भाई। अगर बेटो बींदणी री बात माने तो लुगाई वाळो गुलाम कहाई। अर बेटी री बात अगर पावणो माने तो जमाई भलो कीकर है भाई। अगर बींदणी पीहर रा समाचार लेवे तो लागे घर री आगा पाछी करे। अर जे बेटी सूं रोज बातां नहीं करे तो माँ बाप रो जीव नहीं ठरे। घणो दोरो लागे जद बींदणी बेटा रे साथे देशावर जावे, पर आपरी बेटी लाडकड़ी ने देशावर माही देखणी चावे। बेटी ने सासरा में मोळी देखे तो न्यारी होवण रो मार्ग दिखावे, पर भेळो रेवण जेड़ो सुख है कोनी, यूं बींदणी बेटा ने ज्ञान सिखावे। आपरी बेटी मेल दूजां री बेटी लाया तो दुनिया क्यों भेदभाव राखे है? अर जे बींदणी री बेटी ने एक सरीखी माने तो घर भी मंदिर जेड़ो लागे है। स्वर्ग नरक मैं देख्या को